हाँ, कोई दिक्कत कोनी, 5700 मैं ठा ल्यूँगा। और के बा द्यूँगा तन्नै, चार पल्ली कपास की ले रह्या, ठाई हांडी जाइए, फिर कोई को लेणिया पाओगा। हाँ, नगद पीसे द्यांगे। ठीक सै। ये इतने लेके आ गई, सारे 5 लाख के 5 लाख मंगवाए थे मैं तेरे कने। स्याणा, एक बात कहूँ, इतने इतने पीसे गाम में लेके नहीं हांड्या करते। घणा ज्ञान बांटण नै रहण दे, व्यापार तू करे सै अक मैं करूँ सूं? तन्नै न्यू बेरा सै के नगद पीसे गोज में हो ना, 50-100 रुपये सूत मिलै सै ढेरी। मैं न्यू कहूँ, टेम घणा माड़ा चाल रह्या सै, कोई न कोई थारी घेटी न काट ले ज्यागा अर इन पैसा नै लेके चूम ज्यागा, हांडी जाइए फेर आड़ै। मैं तो कदे तै गेली लेके चालूं पीस्यां नै, आज ताईं तो किसे की हिम्मत पड़ी कोनी। काट ज्यागा गला पीस्यां खातर। हिम्मत बनाणी ना होया करे, के बेरा कोड पर राख्या पट्टी बंध जाएगी। टाबर को रह रह्या मैं। जी, मन्नै भी थारे तै एक बात करनी थी। वो गाभे धोणे थे, धो आई, बोल के बात करनी थी? मन्नै भी एक साल हो गया काम करदी नै, तो मेरी भी तनख्वाह बढ़ा दो तुम। तनख्वाह बढ़वाण की बात करै सै, पूणी तेरे पै समधी ए कोनी। चाल जा तळै, काम आली मन्नै घणी ए सै, करणा हो तो इसे तनख्वाह में काम करेगी, ना कोई जरूरत कोनी मन्नै। तो एक साल हो गया, इब तो करनी चाहिए इतनी, काम तो मैं करूँगी सही। फालतू ना बोलै मेरै, साल हो गया अक ना हो गया, चार दिन होए सैं लागी नै, तनख्वाह बढ़ा दो महाराणियां की। अरे न्यू तो देखूं सूं, तू ज्ञान मन्नै बांटै, तेरे तै नौकराणी कोनी संभाली जा। बोली तो कोनी इतनी। बोली तो कोनी। जिदे तो न्यू कहूं सूं, तेरे तो आप आळा बेईमाना रह, कोई न कोई याए तेरे टेटुओं में गूंठा दे के खोस लेगी घरी पीसे। ले माँ, खांच। अरे बेटा, न्यू खांच खांच में या सारी ए टूट गई, अर टूटै भी गी, बोदी हो रही है। या एक ही खटोली है बाहर भीतर घालण की। तो या गांठ मारै है ना, जिदे ढीली छोड़ दे इसकी। बोदी हो रही है, ढीली कोनी। तो ये पांत न्यारी मंगवा लेणे, नहीं, कै बै जोड़ ली तुमने ये? ए बेटी, मंगवा तो। इनके ऊपर मैं बैठूंगी, मेरे बैठते के साथ फेर टूटेंगी ये। हाँ, टूटणा तो ये तेरे बैठण तै है। ले, फेर इन्हां नै समारे जाओगे के? एक एक रस्सी कै 10-10 तो गांठ ला रखी है तुमने। बेटी, काम चलाणा पड़ रह्या है। अरे, इब काले तो वो सिलेंडर भी खत्म हो गया इस महीना में, अर मेरी भी गोली चालै है। कितने के रुपये ल्यावैगा यो? ये इस पै तो खर्चे पूरे पाटते ना बरमा। जब मैं कहूँ थी, मखा सूट साट सीम लिया करूंगी, दो आने हाथ में आ जाएंगे, जब थारी न्याड़ ना मुड़ी। बेटी, सूट तो सीम ले, लुगाई सिमा भी ले, सिमाई तो कोन देवै, तू आंख्यां तै और आंधी हो जाएगी। एक बात बताऊं तेरे ती, अगले महीने तो मन्नै भी 7500 मिलण लाग जाएंगे, इस महीने तो 7000 आओगी, 500 रुपया फर्क तो पड़ेगा भी माँ। तई मन्नै न्यू और बता दो, वो सिलेंडर भरवाओ हो अक गोसे मोल लेके आओगे? क्यों, रोटी तो बनाणी पड़ेगी मन्नै। ये गैस पे बनाऊं, चूल्हे पे बनाऊं? चूल्हे पे बनाणे खातर गोसे ल्या दो, अर गैस पे बनवाणी है तो गैस भरवा दो। बात तो न्यू है, लाकड़ी भी मोल आ बेटा, गोसे भी मोल। 10 रुपया का एक हो रहा है, पूछ के आई थी काल काकी तै, बोली 10 बिना ना द्यूं बेबे। तो एक काम कर ल्यांगे माँ, ये रोड पर घणी काबली कीकर खड़ी है, काट ल्याऊंगे सरियां नै। ना रे बेटा। तो एक बात बता, काट तो ल्याओगा, चल, अगले जाड्डे में जाके बळेंगी वे, काबली कीकर न्यू थोड़ी यहीं पे लाग जाएंगी। आली पाऊंगी वे। आली भी है, और कांडे इसे तरह गड़ गए ना, तो पाक जाएंगे, तू और खाट पे बैठ जी। ये चुबारा तो कंडे में हो रहा ऊपरला। घेर दे, अगले जाड्डे में काम आ जाएंगी वे, पर इब का तो जाप्ता बांधो। अरे ना, न्यू ना भड़क लिया कर, बनावांगे रोटी। भड़क तो सही, बनाण आली ना भड़क कोनी बरमा, मन्नै रोटी बनाणी है, सब्जी बनाणी है, हैं? खाण के टाइम पे यो पेट तो मांगेगा। तो ठीक सै, तो फिर करांगे यार प्रबंध। तू तो एकदम जमा छाती पे चढ़ी खड़ी होगी। बे माँ, मैं सिलेंडर का प्रबंध करूँ किमे नी किमे। अरे, इब काले तो मेरी भी पिलसण कोनी आई, नहीं 3000 आ जा करै है। हैं, वो अभी दिवाली रे। तेरी दवाइयां का खर्चा कोन चलता तेरी पिलसण में। ये देख, लायक हो रही तेरे दाण्यां में तो। क्या को करेगी? मन्नै के बेरा, ये इब्बे बेच देगा तो ठीक रहेगा, नहीं पाछै कोई लेणिया कोन पावै। किते लाग कोनी हो रही, इब तो गोली दाबी थी इसमें। ताम ही इसमें चाहे किम्मे दाब्या हो, इब तो थारी आंख्यां स्यामी सै ये। अर भाई, आज का दिन तो इसमें चाहे लाग हो रही हो अर चाहे सांप लोट देओ, 2400 का भाव लागेगा। कोई दिक्कत कोनी। अर मेरी बात सुन, ले, नगद रुपये ले। इन रुपया की कोई जरूरत कोनी सेठ जी, ठीक सै नी, व्यापारी आदमी तो न्यू कमी काढ्या करै, 2500 का रेट है। अरे तू क्यों मेरी दुश्मन हो रही है? कर लेण दे मन्नै किमे। अच्छा, न्यू कर तो धन देगे ना, फिर काम चलाओगा तू, के बेचेगा तड़कै नै? मैं फ्री में ल्यूं सूं के, धन पहली द्यूं सूं, गेहूं दो दिन पाछे तोलूंगा। थानै यो म्हारा ही घर पाया के, और घर में तै खरीद लियो। अरे तू डटेगी, पटर पटर तोता की ढाल जुबान चाली ए जा है। सारा दिन मैं कमाऊं तेरे गेले, ठीक सै नी? परेशान करा मेरे ऊपर किमे। तो टोटा में देण लाग रह्या तू तो कणक। तन्ने बेरा के घणा, नगद रुपये आण लाग रहे हैं। पहली घरी सलाह मिला की फिर बुलाए करे बाणिए ने। सेठ, कोई बात कोनी, थोड़ी बहुत तो एक आधी हो जा लुगाई सी। क्यां से लुगाई सी, म्हारी बेइज्जती करण ने पीसे दो और सुणो अणकी। ठीक सै, 2 दिन पाछे तोल ले जाऊंगा। ठीक सै, तो तोल ले जियो, बाकी पीसे फिर? बाकी रुपये? आच्छी बेबुद्धि का आदमी सै तू तो। अरे तोलूंगा जिदे बेरा पटेगा ये कितनी सै, के बेरा मेरे बच जा और तेरे बचेंगे तो कांडा पीसे ले लिए। कोई ना सेठ, कर लेंगे तो। के कर लेगा? मैं नाटण ना रही, कोनी देंदे सेठ हमें। मेरी बात सुण ले, पहली हाथ में पीसे की गड्डी दे राखी सै, अर परस्यूं तोलण आऊंगा, अर जै ना तुलवाई ना तो डबल लाग जांगे। सामने गेहूं मिलेंगे, कोई दिक्कत कोनी। तू नन्ना की काम कर ले, चल। क्यां ता काम कर लियो? और हैं? के करेगी? मेरा सर फोड़ेगी उरा है। अरे तेरा ठीक सै, उड़ी जाओ तभी। तेरा समझ में कोनी आवे के? जे कोई काम ना लुगाई नाट दियो, नी करना नहीं चाहिए। अरे ओ जड़ बुद्धि, नू देख लिया कर, कोई बाहर भीतर का आदमी आ रहा, बेइज्जती करण लाग रही तू मेरी। क्यों? इज्जत कौन सी है तेरी जो बेइज्जती करूंगी मैं? क्यां ता वाड़े आंडा मामी। घणा ना बोले, ठीक सै नी? सारी तो भैंस बेच के टिपा दी तने। मेरे भाई ने या झोटी दे राखी है, इन पर बड्डा कोनी धरण दूं मैं। आज तो गेहूं बेचेगा तू, तड़के के बेचेगा? वो मेरा काम सै, मन्ने के बेचना और के खरीदना है, वे म्हारी थी, हमने बेच दी, तेरा वाली गांफी भर ले। तो तू कमाणे सीख ले, सारा झंझट ही खत्म हो जाएगा। तू मन्ने है ना ज्ञान मत देवे, मन्ने बेरा है के करना हर के नहीं। जो तेरा काम सै रसोई का वो कर ले। इतना ही बेरा होवे नी तो मन्ने बोलण की जरूरत कोनी पड़े। ठीक सै, देखूं कितना के दिन काम चला लेगा। देखांगे। टोटा में होगा एक दिन, दिखा मन्ने तो। हाँ। मेरी भी मेहनत लाग रही है इनमें। सुमित। हाँ। आ गए सेठ जी। आएगी। ले, तेरे 15,000 रुपये बाकी रह रही थी वह। 15 कोन सेठ जी, 20,000 रुपये सै। पर्ची देख बेटा, न्यू बात कोन बणे करा सै। तू तो 6 महीना में एक बार फसल बेचे, मैं दिन में छह सौदे करूँ सूं। सेठ जी, आपने चक्का ही साल हो गयो, मन्ने भी एमबीए कर रखी है, हिसाब तो मन्ने भी आवा करना। बेटा, हिसाब ही करना आंदा हो रे, तो फिर कोई जिक्र ही कोनी। जिक्र ले, मैं दिखाई दूंगा सबूत। दे, या भेज रखी पर्ची तने। बेटा, मैं सारा दिन बही देखूं, इस पर्ची के ऊपर नाम है कोनी, के बेरा किसकी पर्ची है। ओ, उरे सी एक का ही 20,000 का हिसाब करके आ, कदे उस आली फोटो ली हांडदा हो, तेरी फोटो मैं जाके भेज दूंगा करते हैं। तो उसका हिसाब करके आया तो मेरे धोरे कुकर भेज दी पर्ची आ। उसका गलती तो व्हाट्सएप होगी हो। मैं तेरे बालक कोनी करा, नहीं तो इब लियाऊं रा कापी, उसमें सारा लिख रखा है, कितनी कपास गई है, कै रुपया की हुई है। कोई बात कोन बेटा, हिसाब तो बाबू बेटा का भी खरिया होना चाहिए। कद्दे मिला लिए, कोई दिक्कत कोनी। मन्ने तो 20 साल होगी इस गाम में आंदे आणी, और मन्ने तो आगे भी इसे गाम में आणा। कोई नहीं, तामने रोज आना है, ताम भी जाके मिला लियो, और अगले दिन आओगे ना, आपका आगे डाऊंगा वा कापी, फिर बेरा पट जेगा किसके रह रहे हैं किसके नहीं। कोई बात कोनी, मिला लिए तू दाऊं, तेरा पेटा भर लिए। ताम ही भर लियो पेटा तो, मन्ने तो बेरा है 5,000 रुपये और रह रहे हैं। और सुना भी। अच्छा, ना, वो तो मैं काम करना हूँ, जिद कोन ठांदी कई बार। खप्पर भरनी, खाली मशीन चला रखी, के बात, किसका रहा यो फोन? यो के है? यो मेरी माँ का फोन। तो ले, मैं तेरी माँ से बात करूंगी, ले। ना, ना, भाई, तो बात, काम की बात। हेलो, कर दिया कट इतनी आण में। किस से बात करने लग रही थी? मेरे भाई का फोन था, और फोन तामने खोसा जी, डर गया एकदम, और काट दिया फोन। ये उल्टे सीधे काम किसे ने ना दिखे, और फिर तेरी माँ नू कह देगी, मेरी छोरी का मारा सै, मार दिख जाएगी। के बात जी को लगा इस बिना? वो मैं काम करूंगी। हाँ, काम फोन तै करेगी। चाय की घूंट बना के दे दिए। कर रही गुमड़ा सा मुंह ने। उतरी पे फिर गलती होगी, पानी तो घालना भूलेगी भी। यार, आज तो 4-5 बज गए, ढेरी भी कई ले ली। अर इब तो जाऊंगा तो भी वहां होगी, कै बजे ताई पहुंचूंगा। किसे न किसे का आज उरे ही रुक जाए तो ठीक सै। किसे जमींदार का तो रुक गया ना, तो उसकी तो अच्छी भुंडी सारी फसल लेनी पड़ेगी मन्ने फिर। कोई ऐसा आदमी टोहना पड़ेगा जिसका खेती बाड़ी तै कोई लिंक नहीं हो। जिद बात में। चलो, देखांगे, कोई न कोई तो मिलाएगा। राम राम सेठ जी। राम राम। और ठीक चाल रहा है ना काम? ठीक चाल रहा है सेठ जी। भाभी राम राम। राम राम सेठ जी, राम राम। तबीयत तो ठीक रहे ना? हाँ, ठीक है सेठ जी, थारी सुनाओ। के सुनावां, ठीक सै। बुढ़िया जी करदा, आड़ै बैठ्या पाए करदा भाई साहब, न्यारी रौनक होए करदी। ईब तो आड़ै देख ईंट भाठे अर भूंडी ढाल कर राख्या है। न्यू तो है सेठ जी, बाबू नै तो टेम लाग जाया करदा चौतरे बैठण नै, जा मारी ठीक ठाक रहा करदा यो। इब मैं तो बाहर लिकड़ जाऊं हूँ, तो इब उरै कुण बैठेगा? हाँ, या बात तो तू ठीक कह, माणसां बिना के सै। अर तेरा बाबू बहुत अच्छा आदमी था, आणिये जाणिये की इतनी इज्जत करे करदा, गाल म्ह का लिकड़ने कोनी देंदा। न्यू कहंदा, "बैठ, चाह पी।" चाह पिए बिना, होक्का पिए बिना तो उन किसे नै जाणे कोनी दिया। या बात तो है सेठ जी, वा किसे नै कही थी, आ बैठ, पी पाणी, ये तीन चीज मोल नी ल्याणी। उसकी तो बात न्यारी थी, उसकी गेल्यां गई वे तो। हाँ, ठीक कह सै। आज तो फिर सेठ जी लेटे हो रहे हो। के बताऊं बेटा, आजकल धंधे इतने हो गए, मैं घर तै सोच के न्यू चाल्या था, ले एक गाड़ी का भरत बनेगा, फसल का किमे चोखा जोटा लाग गया खरीदण का, मैं खाली दो गाड़ियां का ही भरत हो गया। और इस बारे में खरीदी खरीदी में कोनी बेरा पाट्या टेम कुही में गया, लेट हो गया। फिर तो क्यों वार करण लाग रहे हो, पहुंच जाओ, और भी लेट होगे। के करूं, मन्नै तो चिंता हो रही है, बोझ में पूंजी घणी ले रहा सूं, आजकल इसा ए बखत सै, कदे कोई न कोई मार के गेर ज्या। फिर तो आज म्हारे घर नै रुक जाओ सेठ जी, क्या खातर जोखिम ठाण लग रहे हो? हाँ, और के, रुक जाओ म्हारे। बण तो गई बात। इसका घर में रहण तै कोई नुकसान कोनी। अर यो खेती तो करदा ए कोनी। के सोचण लागे सेठ जी? ना, मैं न्यू ही सोचूं था, क्यों गरीब आदमी दुखी करे, मैं चल्या ही जाऊं सूं। ना जी, इसमें गरीब की ये बात है, दो तीन कमरे हैं, एक में ताम सो जियो, एक में हम सो। और चलो। आ जाओ जी। कोई दिक्कत तो कोनी होंदी होगी? देखो, किसी बात हो है, मेरा बाबू भी तो सोया करता दरवाजे में, उरै सो जाइयो, तामें चाहे के दिक्कत है। चलो, या तो बहुत अच्छी बात, मैं भी दुख कोनी पाऊंगा। हाँ। चलो। और जे चुबारा में सो तो चुबारा भी खाली पड़ा है। मैं तो उरै बैठक में ही सो जाऊंगा थारे। अरे सुनो है के? हाँ। दो रोटी फालतू बना लिए। या कोई कहण की बात सै? दो चार रोटी तो भी फालतू पोया ए करूं मैं। अरे कहण का मतलब यो है यार, वो सेठ जी रुक गए, उन खातर रोटी तो बनानी पड़ेगी। कौन सेठ रुक गया? अरे इतनी ऊंची क्यों बोलण लाग रही हो? दरवाजे में बेचारा सुनेगा तो कोई सोचेगा। हाँ तो कौन रोक लिया? होटल थोड़ी है, कोई धर्मशाला थोड़ी है, कोई और रोक लिया तने? यार एक बात बताऊं रीना, तू तो है ना बिना बात सर पर चढ़ जावे है। यार बेचारा है, इतनी दूर जावेगा, हाथ में गेला पूंजी ले रहा है, के बेरा काल नै के कहानी बन जा। और इस गांव में यो कई साल तै आवे है, आज नया कोनी आया। थारा दिमाग खराब हो रहा है के? यो क्यां में बेचारा है? इसके तो हाथ में पूंजी सै, बेचारे तो हम सां, खाण के तो लाले म्हारे पड़ रहे। लेके आवे तू औरां नै भी, बना दियो इनके भी पलोथे। अरे यार, दो रोटियां में के जोर पड़े तने रीना? रोटियां में जोर पड़ण आली बात कोन्या, कोई गरीब आदमी हो ना, जो लाचार हो, उसकी मदद करता तो तू भी अच्छा लागे, और मैं भी दो रोटी पुआ के खवाती अच्छी लागूं। यो लाचार कोनी, दूसरे लाचार बना रखे इस माणस नै, और तो जेद फुला रहा है यो, दूसरा का खून चूस चूस के नै। यार, यो तो करड़ा काम हो गया भाई, यो तो खिलाए का नाम कोनी, रुआए का हो जाएगा। ये बेचारा रोक भी लिया, सुनेगा तो। मैं कोई एक नंबर का कंजूस मक्खी चूस सेठ सै यो। यो वही होगा ना गाम में हांड्या करे है। यार, यो कपास कपूस कई साल पहले। हाँ, तो तन्ने बेरा है, क्यूकर माणसां के खून चूस चूस के ना यो, क्यूकर रेट लवावे है यो कपास के। बाबू का ना बहुत प्यारा मित्र है यो, इब भी बेचारा बतावे था, मेरे तो आंख्यां में पाणी आ गया था एकदम। तन्ने के बेरा? तेरे बाबू ने बता रखी किमे? यो तो जो कहाणी बताओगा तू उस पे विश्वास करेगा। तो यार, आज की तो मान ले, धणी हूँ तेरा, पाँ पकड़ूं के? पाँ पकड़ण वाली बात कोनी, लोग तुम भोले माणस हो, कोई भी थारा फायदा ठा ले इस भोलेपन का। ठीक सै, माँ लुलिया की सब्जी बना दियां। क्या खाता रे? जब आप मन्ने चटनी बना रखी तो यो भी चटनी गेला खागा। इसी न्यारे आड़े पकवान बनाऊंगी मैं। बना दे इस खातर आलू की सब्जी। थोड़ा काम है भाई, सही कहा किसे ने, मर्द माणस की इज्जत लुगाई के कारण होया करे। दी सुसरी रांड ने तार दी 1 मिनट में ही। देख के आऊं, सेठ ने सुना तो नहीं होगा। या भी पूरी ना आवे, किस तरह अटकाऊं इसने। तेरे घर बसाण आले ढंग तो कोनी। क्यों, के हो गया? के करे हो रहे हो? तन्ने तो सोच है कोनी, तन्ने तो नहाण ने सुथरा पाणी चाहिए, खाण ने चाहिए। न्यू कोनी भी ऊपर चढ़ के टंकी ना साफ कर दे। इसा कांच बरगा पाणी आण लाग रहा, RO भी कोनी काढ़े इसा पाणी तो। अरे एक बात बता, वा घाम लाग की टंकी बोदी हो रही है, तो उसका ऊपर दाब देगी और मांय घली पाओगी। इतनी तन्ने सोच हो नी, तो कर ले खुद काम। और तेरे में इतना ही दिमाग हो ना, तो इस सीढ़ी ने नू ठा की, अरे उरे ला की, और गदड़ गदड़ ऊपर चढ़ जा। अच्छा, मन्ने तो बेरा ही कोनी था। या तो मन्ने दिखै है। फिर न्यू बता, इस तै ऊपर भी चढ़ना होगा। किते बना रखी है पेड़ी, मेरे जितनी और हाइट की रह जा ऊपर कांध। अरे हाइट कांध की बड्डी कोनी, तू छोटी सै। फिर मेरा के दोष है इसमें? और यो भी मेरा दोष है, तू छोटी रहगी। तो के चाहवै तू, इब लंबी बध जाऊं मैं? तेरे घरक्यां नै कहवै रै, सुथरी ढाल खुआवां प्यावां रै। तू हर बात में नी मेरे घरक्यां नै कह्या कर, जो कहना हो मेरे ते कह लिया कर। और असल में तो थारे घर के भी इसने हैं, 5 फुट तै ऊपर सै कोनी कोई। अच्छा, फिर कित जरूरी था रिश्ता करना? तेरी खुद की शकल तो देख ले, 12 बज रहे हो जाणो। अरे वो तो मैं थोड़ा बाहर भीतर हांडूं जद इसा, नहीं इतना छैल छिट छोरा था मैं तो। मन्ने तो घड़िया नहीं देख्या, जिस दिन तै आई हूँ नी, बल्कि जमा काला था तवा वर्गा, ये तो थोड़ा घणा निखर गया। क्यां तै? तन्नै के मेरे मुंह पे को जूना घसा दिया? नीचे चाल, एक सरप्राइज देना है। नीचे जाण तै पहले टंकी साफ कर दे, तन्नै बेरा है के सारै काई जमगी, नीचे पाणी कोनी जांदा। अरे तू नीचे चाल के सरप्राइज तो देख ले, वो देखे बाद में है ना, ये टंकी वाला तो मुद्दा ही भूल जा यार तू। बेरा है किमे न किमे कबाड़ा फेर करया पावैगा, सुलटे काम तो तेरे तै होवै कोनी। सरप्राइज, सरप्राइज नहीं, बाद में देखूंगी। चढ़ जा इसके ऊपर। मतलब मैं कोई भी काम करूँ, वो उल्टा ही होगा के? करै ही उल्टा है, होवै क्यां तै है? तेरी सोच ही उल्टी सै। सुथरा काम करणी तो चालै ही कोनी। ए, 1.5 फुट की लुगाई है, ले कोड़ना है। हाँ, तेरे 1.5 फुट की लुगाई काबू कोनी आंदी, और तो करै ही के गा। या तो मन्नै बेरा है, तोड़ैगी फांसी मन्नै किसे दिन। हाँ। इसमें ढेरे से टोही जाइए, एक काम का लागा है ना, उसे का चिपट जाए बस। और भी काम बाकी सै। जी, मैं करण तो लाग रही हूँ। हाँ, बस यो कह दिया कर, जी करण तो लाग रही हूँ, काम चाल गया ले। फिर जितना मेरा गात है, इतना तो मैं करण लाग रही हूँ बस। क्यों, गात का क्या बिजली पड़ रही सै? दिखण तो लाग रही है हट्टी कट्टी, क्या हो गया? कोई और काम है तो बता दो, मैं पाछै कर लूंगी। हाँ, इस काम का तो तन्नै पूरा पाड़ दिया, इब और काम और छेड़ देगी। इन्हां नासां का मैं लाग रही बिलोण नै, काढ के फेंक दे, और आ जाएगा, इसकी कमी है कोई? जी, इसमें कणक में धूल है और मेरे नजले की शिकायत है, तो धूल चढ़ गई इसकी। तेरे किम्मे कोनी हो रहा, मन्नै लागै सै तन्नै नाज खरा लागण लग गया। धक्के ना मार लूंगी ना, इतना तेरी अकल समझ में ना आवै। पत्थर पड़ गया इस पे, दिखै है, भर गया तेरा। कई दिन हो गए ना तन्नै एक जगह। और कोई काम हो तो बता दो, मैं वो कर लूंगी। बस, इसमें तो मैं और कोई काम है तो बता दे। एक रट्टा सीख रखा है, इस तै भी बाहर लिकड़या। तन्नै बेरा कोनी, रोज के काम सही है, रोज बतानी पड़ेगी तन्नै, अक यो काम कर दे। बैठक बैठक का पोचा रह रहा है, मैंने सोचा घाम जावै है, एक बार दाने ऊपर सुखा आऊं, उसके बाद लगा दूंगी। के बोली? बैठक में पोचा कोनी मारया? उल्लू की पट्ठी, मेरे भाई भाभी आवैं सै, के देखेंगे वहां के? जी, जमा ठंडा पानी था और ईब राड़ लगा के आई हूँ, लाइट ईब आई थी, बाकी गर्म पानी खत्म हो गया था। और मखा इतना दाने साफ कर लूं। इन दाण्या तो छोड़ दे और साइड देने ही पोचा मार दे। और कान खोल के सुन ले, आज यो आधा कट्टा पीस के नै जिब जाओगी। पड़ोस का मैं ब्याह सै, के बेरा किसनै के जरूरत पड़ जाए। ठीक है जी। और ऐसा नायड़ ने फुटे कर माली। प्रदीप, ओ बेटा प्रदीप। हाँ सेठ जी, बोलो थे। बोलूं के था, ये कुर्ते धो तो दिए थे उन बोड़िया, प्रेस कोनी करी, प्रेस मार दे। कोई बात कोन्या सेठ जी, भूल लग गई होगी, ईब कर देगी। हाँ बेटा, यो अंदाजा मैं मारया, मन्नै लगा बोड़िया भूल गई। और के जी, बेरा के बात है, घर नै अकेली बेचारी संभालण आली। मेरी माँ तो नूना नूना टाइम पास हो जा बेचारी का, टेंशन में रहे है कि छोरा नौकरी नाकरी बड्डी लाग जा ना, तो घर का ठीक गुजारा हो जा। माँ नै चिंता खाण लाग रही है, इसनै यो काम खाण लाग रहा है। हाँ, ठीक कह सै, बहुत काम हो जा सै घरी, और बहुते काम करै सै बोड़िया, या तो कोई अलगी दिखै ही कोनी। के करां सेठ जी, गरीब आदमी हाँ, काम करके तो खाणा पड़ेगा, इब नू बैठे रह जावें तो दिक्कत हो जाएगी। ना, काम करण की तो क्या आंट हो सै, आपका घर का काम तो करो। चाह चू भी बनवा दूं के? ले, टेम हो तो बनवा दिए, और जो कोई काम लाग रहे हो तो पाछै बनवा लिए। ठीक है सेठ जी। ठीक सै, न्यू सेवा हो ही जा तो भी ठीक है। कोई माणस तो बरकत कानी बढ़्या करे, अर ये टोटा कानी बढ़े हैं। टोटा का घर बिठा दिया ल्या के न। अरे यार, या बदली जाओगी, 100 रुपये दे के नई कुर्सी आ जाएगी, बगान। अच्छा, अरे नई कितने की आई थी? 150 की। 150 की? क्या खातर ठा रे उसके गाबे? अरे यार, उती बाहर जाना है यार, प्रेस कोन कर रखी तो नुआ धो के पकड़ाई थी, माँ देखिए। आग नी लाणी मन्नै इनकै, कर दो प्रेस, क्या तो कर दो प्रेस। प्रेस की किमे न्यारे दिन दहाड़ हो रहा हो। तो यार, 500 रुपये बिना देने तो लग रहा। क्या हो 500 रुपया में? ऊपर जानते की भी चोर हो रही हूँ मैं, काढ इसनै घर तै। यार, नू 500 रुपया टोटा करवाओगी इसनै घर तै काढ के नै? बढ़िया काम चल रहा है। 500 रुपया ना इसनै मैं भी दूंगी। इसनै नू कह, अपनी हवेली में एक कमरा मन्नै भी किराए पे देगा। अरे यार, तू के नौकरी लाग रही है? यो तो किराया भी ना ले, अपना घर ना रुकण खातर कहो है, न्यू कह तम सारे चालो। अच्छा। के काम बता तेरा शहर में? इस खुद तो चाल के ना जाया कोनी जानता इस पे अपने घर में, यो तमने लेके ना जागा है? यार, सर्दी बड़ी बड़ी बात मारे यो। बेहुदा माणस है। उड़े के सुणदी कोनी, सुणे पछे भी ना लिकड़ता यो। देखे ना, न्यू कह सुण, यो ना लिकड़ा तो कदे थारे न्यू हो रही हो। तो एक काम कर ले। मैं न्यू कहूँ, मैं फूक दूंगी मटिया तेल गेर के इनमें। कती ए रह जाएगा पैर ना फेरे। बेमाया तो देखा अच्छी बात कोनी। धो के ना दे दिए, हैं? धोण खातर मशीन का मैं गेर दिए, गाभ्यां का मैं ये। आहो, कड़न न्यू कह था बेचारा, देखी कलरां पे को। तन्ने बुरश भी कोन मारया। क्यों मारूं बुरश मैं? क्या खातर? धुवा लो अपनी रांड पे ओड़ जाके ना। माँ तू धो दी, वो कर दिए। मैं कर दूँ परेशान। अरे मन्ने तो सब के बोल कर देख लिया, यो निर्भाग आदमी फिर भी ना लिकड़ता है ढूंढ मत है। ये बेटी फायदा है अपन। तू गेर दे ये, गेर दे, गेर क्या? कड़ा काम आ जा करा है। बड्डा आदमी एक बड्डी पहुंच न्यू कह है, तन्ने सरकारी लगवा दी। अरे कंजूस है, बात बात इसका धोरै है, न्यू कह रहा हाथी के दांत दिखाण की ओर और खाण की ओर, वो सही हो। चल रीना, तेरी बात बड्डी करूं मैं, चाहे किसा भी हो, लेकिन अपना घर न तो रुक रहा है ना। ठीक कहण लग रहा प्रदीप, थोड़े ही दिन और रहोगा, फिर बिक जाएगा। माँ, थारी इस शराफत का फायदा ठा रहा है यो। यो कित्ते कोनी जा, ना तो रहण खातर होटल भी हैं, खाण खातर भी भोजनालय ढाबे खुल रहे हैं, पर रुपये लगे उड़ तो, वे कढ़े कोनी इस पे। मेरी प्यारी, कितनी रो ले, जा मैं भी कोनी। तेरा लोग और तेरी सासू तो मन्ने काढ की राजी कोनी। और कड़े मैं जाऊंगा तो मेरे भी पीसे लागेंगे, वो मन्ने लगाणी कोनी। न्यू कोनी कहा करे है, न्यू के आड़े जड़ गाड़ के बैठेगा, किराए पे है, बिक जाएगा। ए माँ, थारा जब सिलेंडर में गदड़ देनी 500 रुपये मिल गए, बोली बूझ है। हाँ। इसमें नहीं कर दे रहा, या वो है। ओ भोले लोग हैं, ये भोलेपन का फायदा ठावे। मान लो मेरी, मन्ने दुनियादारी देखी है, तू ही खेत के यार तेरी दिहाड़ी मजदूरी तो ऊपर कोनी गया। के ले लिया अपने पे, बस रोटी तो खावे है। हाँ, तो क्यूकर खा रू तो देखो, एक तो साफ नीयत तै कोई रोटी खावे, किसे गरीब तै किसे लाचार तै हम रोटी खवावां। मेरे तै किमे कहा है के, मन्ने न्यू बता। अब मेरे तै कह, सारे बीच में तेरी पाड़ दूं, मेरे तै कहा है। तो एक काम कर ले, सुन मेरी बात, कोई बात कोनी, माँ कर देगी वो काम। मैं कर दूं परेशान। तू चल ओड़े घेर में, वो मैं कर दूंगी। डोके डाके काढ ले, उसके लेट होने लग रहे हैं। डोके काढ ले, और आज बता दिए, कल तक भर लेगा आधा किलो का मग्गा। दूध दाध में कोई सिर नहीं है, कमरे कमरे के 500 दिन हो रहा बस। बे माँ तो घणी कसूती कंडीशन लाओ है, समझाइस थी। कौन है? के समझाऊं बेटा? इन्नू लगा ले, मेरा बाबू जिंदा होंदा, उसकी तो रोटी पानी देवां आपां। इसने कोनी अकल है। बता, आदमियां का के घर में आदमी खाए तो टोटा थोड़ी नहीं आ करा है। बेरा है या क्या तन्ने बोल रहा है? इसका बाबू ने सारी उम्र मूंगफली बेची है, वो एक एक मूंगफली के रुपये लाया करदा। अर ये जा मारी नू हर एक एक टूक के रुपये गिणन ला रही है, अर आपां तो सदा ही दान करया। जा, वो बिग्गी, तू भी जा, घर में। मैं करूंगी इनका परेशान। ओ, ओ, रुक, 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 रुक। कोई जरूरत कोनी बाहर जाने की। न्यू बता, 1000 रुपया अलमारी के ऊपर धरे थे, वे किन्ने है? मेरे तै बता किधर थे, जो मेरे तै पूछण आई है तू? मन्ने सिर्फ एक बात पूछी है, वे 1000 रुपये किन्ने है? इस घर में तेरे सिवा, मेरे सिवा कोई कोनी रहंदा। निंदा में धर के नन्ना रुपये और मेरे सर रो री है, जाके टोह क्यों ना ले अपने रुपये? के बात है? खुरे वे टोह ल्यूं, मन्ने बेरा तेरे ले पाओगे वे। मेरी तलाशी ले ले, ले। क्यों तलाशी ले ल्यूं? जे ले रखे तो बता दे मन्ने, नी झक मारनी पड़ेगी। खाली जेब ले, यो फोन सै अर या जेब खाली ले। मैं न्यू कहूँ माणस, सुधर जा तू, कई बार कर दी तन्ने या कार्रवाई। अरे तू तेरा काम कर, जाके चाबी दे उन्ने। क्यों कर लियो मेरा काम है? किन्ने लेके जाओगा इसने? मैं बुआ के जाऊंगा, तन्ने के मतलब सै? मन्ने मतलब होना चाहिए, मैं तेरी लुगाई सूं। मैं कोनी बुझ्या करता इसी लुगाई में। तू तो बुझेगा, तेरे तो देवता भी बुझेगे। अरे यार, क्यों माथा पचाई करवाने लग रही है तू? मैं माथा पचाई कराऊं? अरे गाल में दिखदा कोनी तन्ने, चाबी दे दे उन्ने। मेरे घर ते ले आई थी 1000 रुपये, किसे ने 100 दिए, किसे ने 200 दिए, मसां गिण चुण के इकट्ठे करे थे। बता दे सच्ची। अरे, कोई शुभ काम जाऊं था, आगी माथा खराब इसा करया है, ना तो वो काम बनेगी। तेरा काम कदे कोनी बने, इस फटफटिया ने खड़्या करया, जड़ ते ले आया, 7000 रुपये महीने की किस्त कोनी भरे जावे, के तू नौकरी लग रहा है? अरे इसमें 1000 का तेल घल रहा है, फूक लेने दे। हैं? 1000 रुपये का तेल? 100-200 का घल्या करे, मन्ने क्यों किसे काम का कोनी छोड़या इसने, कदे न कदे तलाक कराओगा यो। 100-200 का इसका नाली नाली में रह गया है। ते के जरूरी था इतना बड़ा मोटरसाइकिल लेने की? जितनी गुदड़ी उतना पैर पसारना चाहिए। मेरी तो गुदड़ी वो तेरी लंबी है, पां ढके रहे है, सर भी ढक्या रहे है। टोटा का करे, कमाना दमाना किमे है कोनी, तेरी गुदड़ी है लंबी है। क्या तो तेरे घर तै मांगण जाऊं मैं? मांगण में कसर भी कोनी। के छोड़या था ना घर में? कच्ची झोली पसार ली बना उनका जाएगी। किते कोनी जाना। ठीक सै नी? दे दे। छोड़ इसती। छोड़ण नै या गाम है सै। क्यों? भर देगा तू किस्त? मैं भर दूंगा। के नौकरी, बता तो ले, किस चीज के रुपये आओगे घर में? तीनों किल्ले ठेके नै दे दिए अर परसों रुपये आओगे अर आण दिए। ठेके नै दे दिए, किस्ती बूझ गए, दाणे के तेरे बाप कै तै ल्यावैगा? खाण जोगे दाणे तो कोट्टां में तै आ जाएंगे, अर तन्नै मेरे बाप धोरै तै ल्याणे हैं दाणे। कटा ले टिकट। अच्छा, बहुत राजी राजी बोले, जिस दिन मैं मर जूंगी उस दिन आपे बेरा पट जाएगा तन्नै। अरे भगवान कसम, सवा मणी लाऊंगा मैं तो। सवा मणी लगावेगा, बहुत राजी होवे। कोई ना, जो दूसरे नै मार के सोवे नी, वो कदे कोनी मरया करे। अरे तू मरेगी, मेरे हाथ तै मरेगी। के बात है? इब तो इधर पे डेगचा कोनी उठ्या है? ना जी, बस कल पोंचा मारूं थी नी, जिद पैर तिसळ गया अर सूधा बाल्टी पड़गी अर इब कड़ दुखै है जमा सारी। तेरे कित्ते गोली कोनी लाग री, तू करण लाग री है टाइम पास। क्यों? अड़ै म्हारे याणे बाळक तो सैं कोनी, अक उन लल्ला लोरी लेके खिला लेगी, काम सही हो तेरे पै बणदा कोनी, और सिर फड़वावां तेरे पै हामी। जी, एक बार बैद नै बुला दो नी, तो यो झटका कढवा ल्यां रे। बैद नै जरूरत ए कोनी, तेरी हो री है नीत हराम। ले झटका लाग रहा तो ले 1 मिनट में काढ दूं। हाड हो और मांस हो तो झटका उनमें लाग्या करे, के लागेगा ये लाकड़ी पर के हाथ ले रही। अरे को सत्यानाशी माणस है, वो बैठ गया उड़ै जाके नै, जब आ जाए ना तो तेरा टाइम तै हिसाब कर दियो है। मन्नै भी छुटकारा मिल जाए, तन्नै भी मिल जाए। हिसाब करण की तो बात ए कोनी हुई जी। मैं कर दूंगी ना, मैं तंग आ रही हूँ तेरे तै। तो मैं तो काम ए सारा करूँ जी आज। हाँ, काम तू सारा करे है जमा ए टू जेड। पोछा मारे तो तेरा झटका लाग जाए है, डेगचा तो इधर पे उठदा कोनी, डांगर चक्कर काटे देखिए, के देंगे ये दूध, खोर में सै किते डाखळा। ईब गेर दूंगी। के गेर देगी ये वे? सारे 5 मिनट का काम है, न्यार भी गेर दूंगी, चाट भी। हाँ, इब तो 5 मिनट में सारे काम सुलटा देगी। इब तो इसका गेला झट्टा पट्टी हो रही थी, दड़ी पका तो तू गर्रा कर खा जा। तो जी बहाना तो कोई को लेंदा नहीं आपका। आजा, शरीर ले मैं काटूंगी झटके तेरे। बैठ पूरा, बैठ जा, बैठ जा। होगी ठीक है, यो ही झटका है ले। झटका इसकी खातर बैद आओगा इब, महारानी खातर। ठा दे डेगचा। अर गेर दे सानी। रोण लाग रे तेरा जी नै डांगर। डेगचे का नाम ले सै, न्यू कोनी कहंदी मेरे पै काम कोनी बणदा, कामचोर सूं मैं। ठीक है जी, आप घरां जाओ, मैं भे दूंगी सानी तो। सानी तो तैं भेवैगी और तेरा बाप भेवैगा, तनख्वाह तो तू लेण लाग रही, और तावली भे के आइए, टूक भी छेतणे सैं। ठीक सै जी। हे भगवान, किसे नै नहीं देवै इसी गरीबी तो। वो जी, चाय बनाओ थी के? तीन कप बनाओ तो चार बना लियो, मैं भी पी लूंगा एक कप। के बात जी, जवाब कोन दिया? चीनी चानी नहीं हो तो बता दियो, मैं ल्या दूंगा। चाय पीणी है आपने? मिल जाएगी चाय, सारा सौदा है घर में। पर मैं एक बात पूछूं आप तै, आए तो आप आड़ै व्यापार करण खातर थे, अक भाई काम धंधा करूंगा, वारी सवेरी हो जा तो मैं रुक जाऊं, पर आप तो किते जांदे भी ना दिखते। ना जी, काम तो चल रहा है, रोज ट्राली भर की जा है। न्यू है गाम में रहे पाछै आधा काम तो फोनां पे ही बण जा सै। हाँ जी, जै या बात है तो फोनां पर तो बात आप अपने घर में भी जाके कर सको हो। बात इसी है जी, यो काम कर तो मैं घर तै भी लूं फोनां पे, फिर लोगां नै न्यू बेरा पड़ जाएगा, यो उरै आवै तो है कोनी, आधा माल नकली और आधा असली, सारा मिला के चेप देंगे। इब उरै तो न्यू बेरा है, कोडा पे देखण आ सकै सै। अच्छा। हाँ। ठीक है जी, कोई बात ना। अर चाह का रुक्का ऊपर तै ही मार दो रे, नीचे उतर का ही। अगर ना कोई सै कोनी तो थोड़ा अच्छा ना लगता ना, कोई देख ले तो। इसा जी, मैं बारणा के बैठूंगा, आंदे जांदे आदमी दो मिलेंगे, उन तै कोई बात करूंगा, कोई न कोई व्यापार का फायदा ही होएगा। ठीक है जी, बैठ जाओ तो। कितना चापलूस टाइप का माणस है यो, इसकी हर एक बात में झूठ दिखा है मन्नै, पर मेरा नहीं लोग का क्यों ना समझ में आ रही। अटवे माटे की जंगला ए रहा था बस। सारे गेरी, सारे कर दी क्या? हाँ। आपणे तो यो घणा ए कबाड़ हो गया। माँ, कबाड़ क्या है? कदे न कदे जरूर काम आओगे। ये बूढ़ा है ना, सही बैठण जगह होगी, आराम तै बैठा रहेगा। हाँ प्रदीप है, यो सेठ रहण लाग रहा अपणा चुबारा में, कितने दिन हो गए, इसने कह देना 20-30 हजार रुपये दे देगा, तो आपां यो बणा ए ल्यांगे अटका चुबारा। माँ, इतने चुबारा के करेगी तू? एक तो ऊपरली साइड रहा, अर एक यो रहा, या परला कासे बैठण जगह ठीक होगी। भाई, आपां इतना करण लाग रहे इस खातर, यो इतना भी कोन कर सकदा, 20-30 हजार रुपये कोन दे सका आपां नै। माँ, यो तो रुपये दे देगा, आपां नै के पूछ्या है? आपां बिना ही बात नू कह दे इसते तू के देगा हमारे ती। लेकिन नू है माँ, कर्जा ठावांगे ना तो भुगतना तो आपां नै पड़ेगा। ले, 20-30 हजार का किमे नी कर्जा होंदा, 5-7 लाख लेवे ना, उसका कर्जा हो और उस बात का डर हो के बेरा उतरेंगे कि ना। इसे तो उतर जांगे, रहण लाग रहा है। कमरा के ऊपर कमरा बनाण का उड़े फायदा होया करे, जड़े किराए के रुए चढ़ जा। आपणा तो गाम में मत बता एक सूत्र है, इब्बे ना तेरा पोता ना पोती है, ये नुआ पड़े पड़े रोज बुहारी काढ़े काढ़े के और इन्ना थक लेगी, पहला रोई जा है। पोते भी होंगे और पोती भी होंगी, और इस सेठ वर्गा कोई और किराएदार आ गया तो पीसे भी हो जाएंगे। इतने कोनी माँ, इसका तो नू है, 20 साल पुराना बिजनेस है। कपास होगी, कुआ गेहूं ले है, कुआ सरसों ले है, कुआ बाजरी ले है, यो तो लगे रहे है और फसल लिकड़ी जा है। फिर लिकड़ी जा है, तो फिर यो इब जांदा तो है कोनी, इसने तो आड़े रहना। तू पीसे टोक के देखिए, देखा ही दिखा के कहेगा। जाओ तो गा यो। जावेगा, फिर बिक जाएगा, तो इसके पीसे दे देंगे, आपां के खावां हां। तो मेरे पर तो जबान कोनी पाटै, मैं तो तेरे गेल्या चाल सकूं, तू फिर भी कह इसका। हाँ, मैं टोक लूंगी, तू मेरे धोरै खड़्या हो जाइए, एकले नै तो मैं कोन टोकूं। ठीक है। भाई, बिगाना गाम का है, के बेरा के सुभाव हो, वो बाकी दिखै तो ठीक है। के बेरा भाई माँ, वो तो पूछे बेरा पाटेगा, रपी देगा कि नहीं? ठीक तो गए है, रोटी दे दां खा ले, चाय दे दां पी ले, मतलब आपकी करके कोनी खांदा ली। करके तो माँ, अपना के यू इसका घर है। हाँ। घर बेरा ना हो गया ना। मतलब न्यू गुलछर्रे उड़ाण आला कोई नहीं, लिफाफे भर भर कोई नहीं आंदा, सारे ले आए और के ले आओगा? पूरा खाट ला दूं के फिर? ल्या दे, वो ही बैठेगा भी आड़े। गाम में बैठ जाएगा, हिसाब किताब पोते से ले बैठा रहो तो उड़ै। ठीक सै। आड़ै आ जाएगा। चल। आज ही फिर कर लेंगे बात उससे। चल। बता, एक बारी तो एक पासा कर देंगे, ये होगी।